अऊज़ु बिल्लाहि मिनश शैतानिर रजीम बिस्मिल्लाहिर रहमानिर रहीम। अलिफ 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 लाम अलिफ लाम अलिफ लाम अलिफ लाम अलिफ लाम अलिफ लाम अलिफ बा अलिफ बा अलिफ बा अलिफ लाम अलिफ लाम अलिफ लाम अलिफ लाम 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 अलिफ लाम अलिफ लाम अलिफ लाम हा लाम हा लाम हा लाम अलिफ लाम अलिफ लाम अलिफ बा लाम बा बा लाम बा बा लाम बा काफ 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 बा काफ बा काफ बा काफ बा काफ बा काफ बा काफ अलिफ काफ अलिफ काफ अलिफ